बरगांव बुडूटोली कर पावन धरती में सब प्राकृतिक प्रार्थना सभा उपवास आज तोड़वाई कर कार्यक्रम में उपस्थित हमरे कर विशेष रूप से हमरे कर समाज कर और देश कर सेवा करके आवल हमरे कर बड़ दादा धर्म अगुआ परम आदरणीय चितरंजन उरांव जी, आज कर सभा कर संचालन हमरे कर करत है बड़ दादा धर्म भाई परम आदरणीय प्रेमचंद उरांव जी, हमरे कर मंच में आसीन हमरे के दूर दूर से आवल गोतिया, हमरे कर अभिभावक धर्म अगुआ, हमारा अभिभावक बड़ दादा आदरणीय बुदिया उरांव जी, हमरे कर मुख्य वक्ता जायज हमरे कर धर्म कर बारे बतात रहे, हमरे मन बहुत ध्यान से नहीं सुनत रही लेकिन ये बहुत कुछ बतात रहे। हमरे प्रार्थना सभा कर मतलब जइला सिर्फ हमरे गीत और भजन तक ही सीमित रहिला। हमरे कर धर्म अगुआ मन जे हमरे के जे बात बताए ना से के सुने कर आवश्यकता है। हमरे कर मुख्य वक्ता दादा परमादनीय बनू उरांव जी, हमरे कर लोहरदगा से आवल कुछ गोतिया मला है, सबका नाम तो मैं नहीं जानत हो। हमरे कर धर्म बहन हमार धर्म अगुआ सावित्री दीदी, पिंकी दीदी, हमरे कर हिये कर हमरे कर पंचायत समिति कर सदस्य भी आहे, हमरे कर दादा मनी उरांव जी, हमरे कर धर्म अगुआ और उप मुखिया है पंचायत कर बहन लक्ष्मी उरांव जी, धर्म अगुआ भी है के और जनप्रतिनिधि भी है के। वैसन हमरे कर अगुआ मन ले भी ताली बजाए चाहिए। पीछे बैठे तखने से के बोला तो मैं ये पंचायत कर उप मुखिया भी है के। और हमरे कर समस्त हमरे कर सम्मानित मंच, हमरे कर समाज कर अगुआ मन, शुभ चिंतक मन, सबके हमार दने से हम हृदय से जय धर्मेश करीला, झारखंडी जोहार करीला, प्रणाम करीला। और आज विशेष रूप से जेकर चलते हमरे मना ही उमन हमार बड़ दादा है कहीं छुआ हम छोटा रही इमन बहुत जात रहे सिसई बस्ती, हमार दादा बड़का दादा और धर्म अगुआ जेके 21 दिन का धर्मेश उपवास दिलक, माँ चाला उपवास दिलक दादा पंचू उरांव जी, हमरे कर भौजी और सब समाज सबके हम फिर से बहुत हृदय से धन्यवाद देला, आभार व्यक्त करीला। और आज हम इस मंच के माध्यम से बताए चाहिला कि आज सिर्फ देश सेवा ही नहीं, आज देश सेवा कर साथ साथ बहुत ही कम आदमी ऐसा भेटाए ना जे समाज कर प्रति चिंतन और मंथन करे ना। आज यह उदाहरण है चितरंजन हमरे कर देश धर्म बाबा है, जे बड़का दादा है, जे दिन रात समाज कर प्रति हमेशा चिंतन और मंथन करते रहे ना, पूरा टीम के जोड़े कर काम करत है। एक दिन हम कर वीडियो देखत रही, कुछ डिलिस्टिंग कर बारे चर्चा करत रहे बड़ी हिम्मत से, चूंकि जे सचमुच धार्मिक जे धर्म अगुआ है सके एहे लेखे हो चाहिए, नौ छो नहीं उके निसंकोच अपन बात के रखे कर क्षमता हो चाहिए। और उस क्षमता हमरे कर धर्म अगुआ बड़का दादा आदरणीय चितरंजन उरांव जी में आहे। और मैं फोन करके बता लो भी, बधाई भी दे लो कि दादा बहुत अच्छा बात के तो कहले। और आज अगर चाहता कि मैं तो नौकरी से पेंशन आई गेलो, मोर जनी छुआ ठाठ से जिंदगी जीवे, मुके समाज कर प्रति चिंतन और मंथन और कुदे कर कोई जरूरत न करे, ऐसा भी सोच सकत रहे, सोच सकत रहे नहीं। लेकिन समाज कर प्रति आज हमरे कर पूरा समाज कहाँ जाते, आज हमरे कर सांस्कृतिक परंपरा दिनों दिन लुप्त लुप्त होते जाता। हमरे मन जानत रखी, हमरे मन अपन कल्चर परंपरा के भुलाते जाते। सेलाई जगाए कर काम करत है, उत्साहित करत है, प्रेरित करत है। और आई जे है छोटका छोटका जे हमार छुआ मन है, यहे मन हमरे कर काई कर भविष्य कहे। आज हमरे दूगो धर्म भाई और बहन का बेटा बेटी के देखली, देखली नहीं तो उमन के घर से ही कहे ना हमार समाज में कि दतुन बेरा नहीं तो तुम्बा बेरा। तो सेले छुआ के जैसे छोटके बेर से सिखात है, बहुत अच्छा बात है। हमरे का छुआ मन कर पहला पाठशाला घर है के, दूसरा पाठशाला विद्यालय है के, स्कूल है के। सेले घर से ही उनके संस्कार देवेगा है, उनके सिखाएगा है, धर्म कर बारे भी सिखाएगा है। मैं भी है सीसई कॉलेज में जब एडमिशन करवा लो तो मैं नागपुरी सब्जेक्ट ले लो, तो मोके एक ठो हमरे कर जे क्लर्क रहे से कहलक कि कुड़ुक तो पढ़। तो मैं कहलो दादा कुड़ुक तो पढ़िए न खो, बोलखो नहीं जानो ना, तो का लेके पढ़? तो ये पढ़ कुड़ुक ले तो ऐसे ही जाबे। तो आज सब धर्म कर सब अपन अपन पढ़ाई होते, से हमें के अपन भाषा संस्कृति भी सीखे कर जरूरत है। हमरे कर कुड़ुक भाषा भी सीखे कर जरूरत है, मुरारी भाषा भी सीखे कर जरूरत है, खड़िया भाषा भी सीखे कर जरूरत है कि नहीं? तो सेले हमरे के घर में भी आजकल बगरा हमरे बगरा पढ़ला बन जइला, हमरे हिंदी बोली जा। हमरे के घर में अपन छुआ पुता से कुड़ुक बात करे का है। और जे हमरे कर समाज का जो अगुआ बना है, आज दादा बतात रहे कि 3-4 जगह सरना एड़पा भी बनलक। निश्चित तौर पर मैं बताए चाहो ना कि आई जे है सरना एड़पा के माध्यम से हमरे के संगठित होए के लिए एक स्थान भेटई। मैं एक बात कहे चाहो ना, चूंकि आज हमरे करे है समाज से ही निकल के हमरे मन राजनीति में भी आई, राजनीति भी बहुत जरूरी चीज है के, लेकिन पहले समाज उकर बाद से राजनीति। पहले समाजे नहीं रही तो कहाँ जावे, चले पहले समाज है तब राजनीति है। तो एखन हमरे के आदिवासी मतलब कल्याण विभाग से, कल्याण विभाग से धुमकुड़िया घर भी भेटाएला। तो हमरे ऐसा ऐसा गांव में हमरे मन धुमकुड़िया ले भी हमरे मन अप्लाई कर सकीला, सरकारी घर बनवाई सकीला, ताकि हमरे कर साप्ताहिक एक दिन हमरे कर समाज हुआ बैठी, हमरे कर संस्कृति परंपरा कर बारे में चर्चा करी, हमरे कर मांदर गीत गाय के है से वहाँ प्रैक्टिस करवाए, मतलब बताए सीखवाए। ऐसा उस घर में हमरे कर सकीला। उकर ले 12 डिसमिल कम से कम जमीन होए चाहिए, वहाँ एक ठो अच्छा बिल्डिंग घर बनी, बाउंड्री होई, बोरिंग होई। तो एखन हमरे मन 4 साल हमरे मन कर कार्यकाल है, तो ऐसा जगह के भी देवे का है ताकि हमरे मन सहयोग करब। चूंकि मैं एखन पूरे जिला कर, पूरे गुमला जिला कर जिला परिषद अध्यक्ष को, तो हमरे मन के बिहरिया मन से सीखे चाहिए। बहरी बिहरिया मन के बन जाए ना तो सबके अपन समाज के पहले मन देखे ना, बिहरिया मन के देखे ना। तो हम हमरे मन बड़ी ताव से हमरे मन भी कह सकाला, तोहरे मन भी कि हमरे कर बेटी है बहन है, हमरे के एकदम निसंकोच जाए चाहिए, जाए चाहिए कि नहीं है। तो सेले सब क्षेत्र में हमरे के आगे भी आवे का है, राजनीति क्षेत्र में भी, धार्मिक क्षेत्र में भी। और आई भाई ने हम जितना भी मैं तारीफ करबो ई कम होई, क्योंकि मैं तो हमेशा देखते रहो यूट्यूब में कि दिन भर प्रोग्राम होते रहेला। पता नहीं भौजी मन गरियाबो करत हो, मैं कभी कभी गरियात हो नहीं। धर्म भगवान के बहुत गाली भी सुने पड़ेला, बहुत तरह का आलोचना भी सुने पड़ेला, बहुत तरह का दिक्कत कर भी सामना करे पड़ेला। लेकिन जे मन समाज सेवा करे ना, चूंकि मैं भी खुद भोगिया हूँ, 3 बार से जिला परिषद हो, और इधर पहले से जब मैं समाज सेवा करत रहूँ तो मोर घर में सब मुझे पगली कहत रहे, दिन रात खाली समाज में समाज में समाज में सोचत रहेला। और मैं कतनो बीमार रहन घूरत रहूँ और कहो चल हमें ठाट से मैं चल देब, तो से मुझे ढेर धारा नहीं कहबे कहबे करबे। तो ऐसा जुनून होएला, ऐसा जज्बा होएला जे मन काम करे ना सके। सेले मुझे बहुत खुशी होएला कि आज हमरे का समाज आगे बढ़त है। और एक क्षण हमरे का जैसे एक आई जी बुढ़ू टोली में दादा पंचू उराव कर घर में के 21 दिन का उपवास मिलला। इस क्षेत्र में आई जितना यहाँ है हमारा आदमी मन जाए नहीं खोजे ना, अच्छा जगह जाए के नहीं खोजे ना। एखन ऑर्केस्ट्रा रहता, यात्रा सेंद्रा रहता, खोल देखता कितना भीड़ होता। लेकिन हमरे का धार्मिक बात के आत्मिक बात के बताए के लिए जहाँ बोलायल जाइला हुआ लाज लागे आदमी के। बहुत मन घर में हो गए, सुनत हो देखत हो तमाशा, लेकिन जानत है कि अरे सारना धर्म वाला तो हाड़ी पिए, हाड़ी दारू पिए के मना करे ना, है कि नहीं है? तो हाड़ी दारू दे देते हो, लेसरा पूरे सुअर लेके पीता है, लेसरता है, बोले बेच रहे। यहाँ तो बिना पीले आदमी ऐसा भजन होते, ऐसा अच्छा अच्छा बात के बताते हैं कि बिना मतलब बिना खाले पेट भर जाते हैं, फर्क है कि नहीं? तो वो बहुत मन के हमरे कर के का कहे ना शैतान नाथ मुदे उमन है से वैसा आदमी पर ऊपरे बास करेला, सेलू मन के आवे के लिए छेकेला, नहीं आवे देवेला। दारू हाड़ी पिए मन के आई दारू हाड़ी पियत है, हमरे कर घर टूटत है, समाज टूटत है, टूटत है कि नहीं टूटत है? तो सेले आज हमरे सरना समाज मोय मोरसी से बस्ती में भी आधा से अधिक लेडीज मन विधवा हो गए। हुआ दारू हाड़ी बचन में बार बार कहन कि तोहरे मन प्रार्थना सभा करा, प्रार्थना करा, कम से कम एक दिन साप्ताहिक धर्मेश की याद करा। लेकिन 2-3 गो खन जाई जा है, लेकिन कुछ आदमी मन के समझाना मुश्किल है। छोटे छोटे में मर जाता है, छुआ पोता पूरा हो जाता है, बहुत दुख लगे, लगे कि नहीं लगे? तो अगर हम अपन दारू हाड़ी नहीं बेचा, नहीं बेच पिया, तो हमरे का घर भी सुंदर चली, हमरे का समाज भी अच्छा चली। तो इधर साल बार बढ़िया क्या जिंदगी हो सकेला? कुछ नहीं हो सकेला। मैं बहुत ज्यादा भाषणबाजी नहीं करबू, और मैं एक बात कह चाहूँगा कि यथासंभव समाज कर काम में समर्पित भाव से 4 साल का कार्यकाल में आगे धर्मेश कर इच्छा, धर्मेश कर इच्छा हो गई तो आगे भी बढ़ा, नहीं होने नहीं हो बढ़ा, ऊपर बिना इच्छा करते तो पतियों नहीं लेला, ही लेला। तो आज की इस बाल तरंग में आयोजन पंचो धर्म बाबा का 21 का महाउपवास किराए का वह दिन आ गया है, जहाँ आज हम देख पा रहे हैं कि इतना झूम हर्ष उल्लास के साथ हम सभी को यह साथ ही हमारे नन्हे मुन्ने बच्चों के साथ में वह आगमन हो चुका है और इस तरह से हम सभी को परीक्षण कर रहे हैं।